दही चूरा चूरा का दो हम लेके गई रहनी हम जनी हई हम हुआ ओई में खियावत रहनी ई कैसे जान कैसे जानल तू ई माने कैसे जान हम केने खियावत नहीं ओ जन पलंगवा के नीचे ही हो सुता रहले अच्छा यही है नु तो ओकरा में व्यवस्था दी है नु कदम करो है तो है मैं हमरो मोई कते हो जा रहले जनी हमारा मन पर गइल बा एगो बात कह दी मटर के छेमी वाली रसम के दियरवा में आरा के नीचवा है हेठरवा में मटर बहुत होला आरा जिला रामा शंकर के यहां गोयर नहीं जगह नहीं रही जनवरी में अब जानी कि कलहार के मोटर के घुघुनी घीव में हां दुनिया के नाश्ता करोले हिंकर तो जीभ ललचा कहले के बबुआ एगो काम करो हमरा के एक बोरा दे दे में से 20-25 किलो कहले के ले जा 1 क्विंटल ले जा आ कुहासा के दिन रहे कुंवर जी तारा मोटर नहीं चाहिए ले जाना का पैते तारा आलो के मम्मी वहां ले जाए के बोरा ले जाए लेके ओइले ओ दिन प्रोग्राम हमनी के रहे डुमरिए में अचानक फेल हो गइल तो कहले बिहनो में नहीं बका घरे जेब सांझिकन से हे जा सूत रहो हमरा के बगल वाला रूम में सुता देले ओने सुत गेलै इनकर मौगी का कइले रही चुरा के अरे 2 किलो मोटर के छेमी छोड़ा के आ घीव में भूज के आ खा ले हाथाना छेमी मोटर आ मोटर के जानते बानी बेधेला तो बाऊ बाऊ करवा के गैस बनलस आई रजाई में मुंह तोप के दुनु में कर सुतल बालू जे 10 बजल आ तले गैस बहले बा कुंवर भैया बो के अचानक के बाप रे बाप जान ले त अपन गलती छुपावे खातिर कुंवर भैया कहतर के जी ए जी अरे को भाई हई त ई बोलत नहीं खन की जन दंड नाक सहले बा बोलम त मुंह में और खींच ली चुप महकता चुप चुप रो 12 रात बजे लाउरी बेधले बा आई फिर झाड़ झुड़ के फ्रेश हवा बना के सुत गइले मुंह तोपले बड़ा तले 12 बजे रात के फिर चुप चोदा नाक दबले बड़ा ऊपर तरीके जी ए जी अरे वा को भाई हई बताई ना चुप चुप रो बिना चुदनी पंखा उनका चला के हवा निकल 4 बजे भोर में हां अब वो नींद पुजल लेके मुंह बवाइल बा तले गंभीर फिर मौगी कहते कि बताई को भाई होई बताई तो कहते कि चुप रहो हम तो रहनी दू भाई एक भाई टीवी से मर गइले आ तोरी है रह रही तो हम ढेर दिन जियो बिना बाजिए के मुआ देबे कहली कि का करी बीमारी होय तो कहले कि चुप चुप कोडवट बना देता नहीं जब आई नहीं रह जब आई नहीं तते कोडवट ने बोली है लाज ना लगी कहे कि पुलिस आवतिया मुंह निकल के सावधान हो जा कोडवट बन गइल जब करे कह के काम बन पुलिस आ रही है घर जाओ बोरी ने कस के आवे दे कर एक दिन जनेरा के भात खा ले आ जनेरा के भात अंजादे न देला कि पुलिस थाना पर से चल देबे कि छापा मार देला अब जाने की 11-12 बजे अंदाजे ना हूं काम पे हो कि अरे आ तले अचानक में ई को बाप रे बाप जान लेबे तोरा कहले ना कि पुलिस आवतिया चुप रहे एगो दू कोई तो सब न कोई थी पूरा थाने जिला भर के कवर गेल खटिया के नीचे बजा मैं पुलिस खटिया के नीचे कोई को होमगार्ड छिटाई बजा कर दूसरा पद गीत के होगा डाका निमन गीत डाका निमन गीत के लगाओ तल पीऊ घर का वाला सर के बढ़ा जाता बल पर बाउरा के मोनल लोगवा अरे ना
हेलो बन गइलो बौरे का के प्रमोद प्रेमी खेसारी निरहु बौर के का के पवनो जी सिंगारे का के नहीं आके हनुमान चालीसा संगा के सोनू संग मिल और बीत गए ना लाई अपना आजू हेलो बना भैया गायक बा